जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हों स्वस्थ हो, मस्त हो, बिंदास हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। अउ ये देखो, भाजी टोरे आए हूँ मैं ह मोर पापा के फार्म हाउस में। ये देखो, दे घर, यहाँ बोर हे, बोर घर हे ओती। अउ ये दे टिकरा हे ह, अउ ये दे बर अंशु अउ सरजी, ओ दे दोनों के लड़ाई चलत हे ओती। अउ ये देखो, यहाँ कुछ कुछ लगाए हैं, तो हम आए हन टिकरा भाजी टोरे बर। मम्मी पापा सब हवे, दिखाहूँ आप मन ला सब झन ला। मम्मी नहात हे, पापा वही कोती गे हे। ये देखो भाजी, कितना सारा भाजी टोरे हंव मैं ह। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। देखो संगवारी हो, जय जोहार। ये मैं आप मन ला का दिखात हूँ। ये दे, यहाँ देखो, दू ठन छोटे छोटे आमा फरे हे। अउ यहाँ पर एक ठो फले हे। अउ देखो नान कन एकर पेड़ आम के, अउ दे मोर लगे हे, है ना? नान कन पेड़ में कुल मिला के तीन ठन आम फले हे। अउ ये देखो बैंगन, ये देखो बैंगन फले हे, छोटे से बैंगन, छोटे से पेड़ हे लेकिन बहुत बड़े बैंगन फले हे। यहाँ दू ठो लगे हे अउ ये दे छोटे से हे। तो चलो आज तोड़बो भाजी। भाजी तोड़त हन। हमार मस्त फरिस हे, देख तो बतात नहीं, बाप मन टोरही कहत हे। लइका मन कर दे, कहाँ देखी, देखी। वही भाजी ला टोरबे के लिए चालू। सब लगता था। अउ निकलत हे। ये भाजी तो खा ली, टोर जा, टोर, टोर डाले। टोर डाले। टोर डाले, नहीं ना टोर। चढ़ाए हे। आई? चलो, हो गए, चलो, हो गए, चलो। चलो, जाबो। भाजी टोरे ला आहूँ गा, भाजी टोरे ला आहूँ गा। देखो, यह प्याज भाजी है और बीच बीच में लगे हे चौलाई भाजी, लाल भाजी और प्याज भाजी। और ओती बर हावे चेच भाजी और ओती बर मूंगफली हावे। और दिखात हूँ आप मन ला मैं ह का का लगे हे मोर पापा के खेत में, है ना। अभी छोटे छोटे हे। ये दे, ये जगह गन्ना हे, देखो, ये जगह गन्ना हे, ये दे, गन्ना लगाए हे। अभी में टमाटर लगे हे, देखो, ये दे, ये दे छोटे से दिखत हे, और ये टमाटर लगे हवे। और मैं आप मन ला दिखा देत हूँ, ये जगह भिंडी वगैरह हे, भाजी वगैरह। ये देखो, ये भाजी हे, ये हवे चेच भाजी, ये मैं ऐसे तोड़े हूँ। ये दे चेच भाजी, अब एती पर ये दे भिंडी, भिंडी देखो संगवारी हो, ये दे भिंडी लगे हे। और दिखात हूँ भाजी मैं आप मन ला। ये देखो, छोटे छोटे क्यारी बना के, बना के लगाइन हे। ये दे, ये चौलाई भाजी हे, अउ ये हवे चेच भाजी। ये दे, चेच भाजी कोन कोन खाथो, चौलाई भाजी कोन कोन खाथो, कमेंट करके जरूर बताहू, है ना। मोला तो अच्छा लगथे भाजी। अउ ये देखो, एक ठो चीज दिखात हूँ आप मन ला। ये दे पेड़, लाल भाजी के पेड़ देखे हो संगवारी हो, ये दे कितना बड़ा हो गया है, है ना। अउ कितना सुंदर दिखत हे, मस्त दिखत हे। अउ ये दे, ये हवे भिंडी, देखो, एक कोती ला देखा तो, अउ एक ठन लास्ट में चीज दिखाहूँ आप मन ला, वो थोड़े दूर में है, तो चलो हमन जाबो ओला देखे बर, है ना। ये देखो टिकरा, टिकरा के बाद ओती आहे। वो सोसाइटी है, ओमे ईंटा बनात हे। अउ ओहर हवे रोड, है ना, मेन रोड। गाँव, हमर गाँव जस्ट है ना, रोड में पड़थे है एकरा। अरे तो रोड आना जाना होथे। अउ यहाँ क्या मस्त हवा चलत हे संगवारी हो, घर ले अच्छा तो बाहर में लगथे, है ना। यहाँ कतना अच्छा लगत हे, देखो व्यू कतना सुंदर। अउ हमर बोर घर हवे, हवे दे, कतना सुंदर व्यू देखो, पेड़ के मस्त दिखत हे ना नजारा। अउ ओ जगह हे रोड। अउ हमन एकरा नहाए आ रहे हैं, काबर कि घर के बोर में पानी थोड़ा कम आथे, तेकरे कारण यहाँ वाला टिकरा वाला बोर आए हैं। अभी देखो कितना अच्छा लगत हे। अउ लास्ट में एक ठो चीज दिखात हूँ। एकरे से मिलो, ये दे, एकरे से मिलो आप मन, ये दे छोटे से आमा के पेड़ हवे, देखो संगवारी हो, अउ एकर फल देखो, ये दे, ये दो ठो लगे हे, कितना सुंदर है ना। हाँ, लास्ट बार आ रहे हैं तो मैं मोर लगे रहिस, ओला भी मैं आप मन ला बता रहे हैं, शेयर करे रहे हैं, इंस्टाग्राम में भी शेयर करे रहे हैं। अउ अभी आए हों तो मैं फल लगिस हे, तो फल ला देख के मोला कितना खुशी होइस हे कि वो टाइम दिखा रहे हैं। अउ अभी तीन ठो फल लगे हे करके बहुत खुशी होइस हे। इतना छोटा सा पेड़ में ना इतना बड़ा बड़ा आम फले हे संगवारी हो, बहुत अच्छा है ना। तो चलो हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन। अउ आज के मोर ब्लॉग वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। टाटा बाय बाय, आज मैं घर जाने वाली हूँ, तेकरे कारण भाजी वाजी टोरे आ रहे हैं। अब हमन जात हन नहाए के, रेडी वेडी होके खाना वाना खा के हमन जाबो घर। तो तब तक टाटा बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग में जरूर मिलबो।